के है यो? के है तै के मतलब है? इतना शरीफ है तू, तन्नै नू भी ना बेरा अक या सिगरेट है? बेरा तो मन्नै दाऊ है, पर तू क्यों पीवै है? क्यों पीण का के मतलब है? आदत सै मेरी। आदत सै? और के? दारू दूरू पींदी होगी फिर तो। इसा कौन सा नशा जो मन्नै नहीं करणा आता? आदमी नशा में रहना चाहिए, असली जिंदगी का मजा ही होए। क्यों मजाक करे मेरी गेला? मजाक तो तू करण लाग रहा है मेरी गेल। तन्नै मेरे गेल ब्याह कर लिया, तन्नै नू नहीं बेरा मेरी के पसंद है, के ना पसंद है। अक सिर्फ एक छोरी चाहिए थी ब्याह खातर। तो थारे घरक्यां नै ना बताई थी कि म्हारी छोरी दारू पीवै, सिगरेट पीवै है? अच्छा, फिर ये तो तेरे गेल गलत होया है। मैं तो इसी ही हूँ। इसी ही हूँ? मन्नै तो इसा लागै है, घरक्यां गलतफहमी हुई है। म्हारल्यां नै पूछी कोनी छोरी किसी है, और थारल्यां नै बताई कोनी कि म्हारी छोरी में ये ऐब है, सिगरेट दारू वाले। हाँ तो के हो गया? इब्बे भी कुछ ना बिगड़्या है। देख, सीधी सी बात सै, मैं तो बदलण तै रही, मेरे तो खून में रम रहे हैं नशे। थारे धोरै भी टेम है, जाओ बाहर, बता दो अपणे परिवार तै अक मन्नै छोरी पसंद कोन्या, मेरी गलती नहीं काढ देगा। किसी बात करण लाग रही, मन्नै कोई दिक्कत कोनी। बीड़ी तो ना पींदी ना, बीड़ी का लो स्टैंडर्ड हो जाए, तू सिगरेट पीवै है, हाई स्टैंडर्ड की छोरी है, ठीक है, मन्नै कोई दिक्कत कोनी, चला लूंगा काम मैं। तू भी पीवै के दारू दूरू? मन्नै पसंद ना दारू पीणी है। ना, मैं कती ना पींदा, मेरे में कोई ऐब कोनी, बीड़ी का भी ऐब कोनी मेरे में तो। तेरे कोई ऐब कोनी, तेरे खातर, नशे करे है। पर तेरे खातर मैं डब्बी ल्याऊंगा सिगरेट की, बढ़िया दारू ल्याऊंगा, ठीक है? तू आराम तै पिए, और घर नै कोई किमे कहूँ तो मेरे तै बता दिए, ठीक है? और खाण पीण में किमे चाहिए हो तो बता दिए, चकना चुकना बढ़िया। बावला हो गया है के? मैं बावला कोनी, तेरे खातर तो मैं कर सकूँ ना, तू मेरी घरआली है, इतना तो मैं कर ही सकूँ हूँ। के हो गया? कुछ ना, पाणी गिलास ला के दे। चल, मैं ल्याऊँ पाणी। और किमे भी लेणा है? ना ना, पाणी ल्या। फूटे मेरे करम हैं, जिस दिन तै या सगाई हुई है ना, सारे तिगड़म भिड़ा के देख लिए मैंने तो। किस माटी का बन रहा है यो माणस है? नाट क्यों ना जाता? एक ना करण में इसका के जा है? के दुनिया जहान में मैं छोरी बची हूँ, भतेरी है। भगवान, ऊपर लकड़ो इस टूंड तै। अभी हार ना मानूं, देखता जा मेरे बेटे आले, कद तक झुकेगा। देख, पाणी धर राख्या है, पाणी कोन्या पीती, परे मुंह करके खड़ी है, क्यों? टाइम पे सारी चीज मिले है ना, असल में इनने कदर के करण लाग रहे, के बड़बड़ बाजण लाग रहे हो? कुछ ना, डा डा करे थी, मखा तिसाई होगी, पाणी प्याण लाग रहा हूँ, पाणी पीती ना। कोई बात ना, जब उसका जी करेगा, जब पी लेगी, वो भी ब्याह फंसाया। मैंने कहूं थी, मंजीत तै अभी तो सासरे घालनी है, उसते देणा लेणा सारा सब के, वो बटेऊ के बार बार फोन पे फोन आण लाग रहे हैं, उन्नै भी तो विदेश जाणा सै। अब तू इबे के तगाजा लाग रहा है? 15 ही तो दिन हुए हैं, 15 एक दिन की छुट्टी और रह रही है, रह लेगा, चला जाएगा पाछे। बटेऊ तगाजा मचा रहा है कि मैं कागज पत्र उन्हें इकट्ठे करने होंगे, ज्यां मारे तावली कर रहा है। अर मंजीता भी कह थी, माँ मन्नै भी घाल दे। मंजीता कोन्या कहती होगी, उसने कहवाई होगी। अर घणा तगाजा कर रहा है ना, अर तो आप चला जाएगा, छोरी बोर रही रहेगी को दिन, कुछ ना होता, नया नया ब्याह है छोरा, थोड़े दिन खातर अपनी भाभी गेला बोल बतला के उका टाइम पास करा देगी, उका जी ला देगी। पीहर में पार पड़्या करे, रहणा तो उसने उड़ै ही सै, क्यों रोला मचवावै है? अर आणे जाणे पर तो छोरियां पे कदे रोला नहीं मचाणा चाहिए, समझी? रोला कोन्या मचाता मैं, मैं तो सिर्फ न्यू कहूँ कि भाई थोड़े दिन रह लेगी, इस बालक का पंजा जम जाएगा, उसके बाद ये अपने घर ने, हम अपने घर ने। बता मैं कद न्यू कहूँ सूं, इसने सारी उम्र आड़े बैठा रहणा, जातेगी। इब तन्ने भी बेरा है, बटेऊ जाए पाछे फेर आ जाएगी, हैं? या के कित भाजी जावै है, बूढ़ी आगी तो अपने कित ना जाए, या भी आड़े रहेगी और मंजीता भी आ जाएगी, इसने बुला लूंगी कि सासू तै कह के नै। अरे बहू की सासू भी कहण लाग रही थी, अक चौधरण घाल दे, तो अच्छा कोना लागता नू। मैं तो न्यू कहूँ, मर्जी बाकी थारी चालेगी, पर न्यू है, यो छोरा अपना काम धाम चला जाया करेगा, तू कितना बोल बतलावेगी, तू घर के काम में लाग जाएगी, या एकली रही रहेगी। कोई बात ना, वो मेरा काम सै, मैं अपने आप टाइम काढ लूंगी, इसका जी भी लाग जाएगा। देख, ये वो बात है, इब के मैं टूम टाम बनवा रखे हैं अपने, दिखा आऊंगी अपनी सासू तै, ससुरे तै, और फिर आ जाएगी, ले दोबारा बुला लूंगी, और बटेऊ नै घाल आऊंगी। अच्छी बात होया करे, रोले रपटे में नहीं रिश्ते जुड़्या करते। अच्छा तो ठीक सै, इसका किमे लेणा हो बाजार में तो कोई सूट साड़ी और तो वो और ले आइए, और फिर देख लिए जुकर करे एक दो दिन में, दो चार दिन में घाल ले जुकर घाल दिए। कपड़े लत्ते तो सारे हो रहे सैं, इनकी सासू का पैंडल करवा रख्या सै, आपने बेरा ए सै, और इसकी गुट्ठी अपने दिखा आऊंगी, सासू भी राजी हो जाएगी। ठीक सै ना, घाल दूं, तैयारी कर दूं फिर इसकी? कर ले तो फिर तू जा। ठीक सै। ले, या तो तेरी गुट्ठी, अर ये तेरी सासू का पैंडल, ठीक है। अर ये इसमें तेरे सासू के घाल दिए हैं, ठीक सै? दो साड़ी और दो सूट। अर ये तेरे घालण लाग रही हूँ। अपनी साड़ी देख ले, जो तन्ने तैयार करवाण की कही थी, वे तैयार करवा दी सै। इतनी के जरूरत थी माँ? और दिन सी दुबई तै आया, जब ल्याया ना था 10-15। बेटा, तू अपनी जगह है, हम अपनी जगह है। माँ बाप तो सदा छोरियां देते आए हैं, तू भी पहरा दिए। यो तो पहरा ए देगा माँ, तमने के कर दिया? देखिए, हळवी सी गुट्ठी बनवा राखी है, और मेरे बटेऊ का तो किमे बनवाया ए ना। कर दी ना माड़ी बात, बटेऊ की गुट्ठी बननी दे राखी है, इब तगाजा मचा दिया इसने। तेरा बाबू जाके ने लिया होगा, फिर दोबारा आओगे जब दे दिए। माँ, पाछा में पाछा ए हो है, ईब किमे दे दिया वो दे दिया, पाछा कौन देखेगा उसने के दिया और के ना। अर तगाजा के था माँ, 15 दिन की आड़े ना है यार। बेटा, 15 दिन की या तो आड़े सै, फिर सुनार ने दी तो कोन्या ना, ये पैंडल दे दिया और यो दे दिया, न्यू बोला 2 दिन और लागेंगे। बता, इब रुकते हो, इसने छोड़ते हो, तो 2 दिन पाछे इसने ले जाइयो, फिर ले आऊंगी गुट्ठी। रुकण का तो टाइम कोनी, तम अगली बार करवा दियो, न्यू हमने 15 दिन पाछे दुबई जाणा सै, इतने घर संभाल लेगी। के करवा देंगे अगली बार? देखियो, इसमें भी ये मोती घलवा राखे हैं, माँ एक सोने की चैन ना घलवाई गई। ए, तू तो काट छांट करण लाग रही सै, इतना सुथरा पैंडल सै, राजी हो जाएगी तेरी सासू। रहण दे माँ, क्यों घणी बड़ाई मारे? यो सारा धन तेरे बेटे का छोड़ के जाओगी, बेटी ती ना देणा तन्ने किम्मे। मेरे तो नू समझ में ना आता। अरे कुण बेबे, तू किस पर जा रही है? कोई भी तो इसा कोना लालची लोभी, और तू हर एक चीज में कमी काढण लाग रही सै बैठ कर ने। माँ, लोभी क्यां ते हूँ? मेरे भाई का ब्याह रोज रोज होए है के? फिर दे दिया। अरे छोरियां ते सदा ए दिया जा है, फिर बनवा दूं तेरा जो किमे चाहिए होगा। सदा दिया जा है माँ, थोड़ा बहुत, पर वाणे ठाणे तो अच्छा चाह्या करे, और वो ही लेण लाग रही हूँ, मेरा हक कोनी के मांगण का? कोई ना, तो राह मत ले लेंगर ने, वो दिखा दिए, मैं दुआ दूंगा। आप तो लेके आओ हो, आपका के है? मन्ने तो घर क्यां पे चाहिए। मेरे तो नू समझ में ना आती, थम मेरी इज्जत करो हो कि बेइज्जती करो हो? ले माँ, इसमें बेइज्जती वाली कौन सी बात होगी, बता? घर की बात सै, सलाह मशवरा करके साध लेंगे। ठीक सै बेटा, तन्ने और जो चाहिए ना बता दे, मैं तेरे बाबू तै बात कर लूंगी। बता इब के और बनवाना है, नाराज होकर ना जाइए तू घर तै। ईब के बता दूं माँ, सांझ होती आवे है, तड़के हम चले जांगे। बेटा। रात रात में के बनवा ल्या देगी? नू कर, इन्हें 2-4 दिन और छोड़ दे, इसके जो मुंह मांगी चीज सै ना, वो और दिवा दूंगी इसने। ना माँ, रहने दो तुम, अगली बार कर दियो, तो जाना जरूरी है, मन्ने समझा कर दो। ये तो बूझ ले फिर। सही कहण लाग रही है माँ, 15 दिन में तेरे पे किमे ना होया, 2-4 दिन में सब किमे कर देगी। मेरे घर बार कोनी के, मन्ने संभालना कोनी वो जाके? तन्ने नू बेरा ना, कड़े इतना तेरा बाबू भी नू कहता, और राख ले थोड़े दिन, मैं बटेऊ जिद कर रहा है ले जाने की, बता इब। बहू आगी तेरे, उसने बेटी बना के राखिए, मैं तो तन्ने दुश्मन दिखूं कदे की। कोई ना, रूसिए ना तो भीतर जाके। इसी है, भोली सी है तो। तन्ने बेरा है माँ। बेटा, कोई ना, पैक कर। पैदा कर रखी है, मन्ने तो बेरा सारा किसी सै किसी ना आया। मैं बात कर लूं, कदे रूसिए खामखा। बेरा ना के ताने मार के गई सै के है, सब किमे कर दिया, फिर भी कमी। इसका तो पूरा पाटा ही कोना कदे भी। दिक्कत कोन टिक्का हो। मजाक नहीं करा कर बेटा, जीजा सै तेरा। ले बेटा। इतने के जरूरत थी माँ, बटुआ में जगह थोड़ी है, एक का सिक्का दे दे और गाड़ी के डैशबोर्ड में घेर लियो रे। कोई बात ना बेटा, तेरी वा इच्छा भी पूरी कर दूंगी। माँ, इसकी तो सारी इच्छा पूरी कर देगी। तेरी बहू ने ठा देने हैं, ईब तई उठ के ना आई है, उसने न्यू बेरा रहा मैं जाऊंगी। ले इसने तो पकड़ ले, अर वा भी उठ के आ जाएगी, कोई बात ना, थक रही होगी। खा ले, ले। कोडाणी आ जाएगी माँ, मैं जाए पाछे उठेगी। ए, थमने वार होण लाग रही है, के दिक्कत होगी जब ना उठी ते? मैं ठा लूंगी, फोन पे बात करा दूंगी। 10:30 हो रहे हैं माँ। दिक्कत क्यां तै कोनी माँ, नू बता, घर ना बटेऊ अर छोरी आ रहे हैं, उसका कोई फर्ज ना बनता? अरे विदाई की तो देखी जा, कम से कम राम राम तो कर दे। लेण देण का कोई भूखा ना होंदा माँ, सब बोल के प्यारे होया करे। देख बेटा, इब नया नया ब्याह होया है और थकावट कितनी हो जा है, समझा करो इन बातां ने, बात ने नहीं बढ़ाया करते। सही कहे माँ, घणी थकावट हो रही है। इब्बे पहला अपने रंग दिखा दिए, आगे थारे सिर ने फोड़ेगी। ए बेटी, कोई बात ना, बालक सै, सहज सहज जी लाग जाएगा ना, टाइम पे सारे काम करने लाग जाएगी। अर तम क्यों दुखी हो रहे हो? अपना राजी राजी बताओ, अपने काम में ध्यान दो बेटी, हैं? अर बेटी, थमने भी बेरा है ना, किसा परिवार सै इसका, है, अच्छे बढ़िया घर तै। इब इसने रस्मां का के बेरा? इब बढ़िया घर वाले अपनी रस्म भूल जा है, फिर इसने अपने फर्ज भूल जा है कि ननद जावे तो भाभी ने आना चाहिए, कोई मान तान करनी चाहिए, बोलना चाहिए। अर थमने बेरा सै, या एकली सै अपने घर में, अर इसने के रस्मां का बेरा, अर के ननद ननदोई की विदाई होया करे उसका बेरा। सहज सहज सब किमे सीख जाएगी। कोई ना माँ, मेरे भी एक ए बहू है, आगे तो भेजण की टाल कर दूंगा। ते किसी बात कहण लाग रहा है, मजाक की भी हद होया करे बेटा, इसी सी बात करया करे। चलो बैठ जाओ, तुमने वार ना होती के इब। चलो अपने घर ने, इनने तो नुए बेइज्जती करनी है। बैठ जा बेटी। इस गाड़ी ने बदल दे, 10 साल हो गए तन्ने, खामखा इन्हें रेड होंदे हांडे है। तन्ने ब्याह में नई मिल गई होगी। हाँ, मन्ने तो मिल ए गई थी। थारे भी जीजे साले के ना कती मजाक खत्म नहीं होवे। कोई ना साले साहब, किते गट्टे भिड़ाण चालता हो तो बैठ ले, छोड़ दूंगा रेड हुआ मैं। ठीक सै बेटा, पहुंचो हैं, और फोन कर दिए बेटा, खुश रहो। ठीक सै बाबू। अच्छा बेटा, खुश रहो। चुप रहा कर तू, बुरा भी मान जाया करे। बुरा कोनी मानना, न्यू तो हंसी मजाक। कुछ ना बेरा लागे रे बेटा, के बात चुभ जावे, ठीक? तो मैं तन्ने कहूँ, इतनी पुरानी गाड़ी हो रही, बेबे दुखी हो जा रास्ता में, बंद होगी किते। फिर उसका ब्योंत होगा तो इब वो कितना रहवै है बाहर, तन्ने बेरा विदेश में रहवै है, कितना रहवै, जा जब चलावै इसने। तू कितना के ध्यान रखे सै, रसगुल्ले ल्याके धर रखे थे, दो दो ढाल के, काले अर धोले। फफूंदी लाग गई। हाँ बा, फफूंदी लाग गई। छोरी का बांध दिए। ये मार्बल के पाथर ठा ल्याई, छोरी बच्चा ब्याह भी कोन्या, बटेऊ ने भी उल्टा ठा के जा, अपने खेत में चला जा। बता, देख। और तू भी जा रे काम। मैं तो गाँव जाऊँ। के बात माँ, क्यों टक्कर मारे है? टक्कर, मैं तो तन्ने ठाण आई थी, मैं कही बूढ़ी ना हुई, तू तो नहा धो के तैयार भी होगी, मन्ने तो बेरा भी ना लाग्या। ठाण ने मन्ने माँ के गाम जुड़ेगा, मन्ने तो बहुत देर होगी उठी। जब तू उठे गई थी, तन्ने नू दिखण लाग रहा, तेरी नणद जाण लाग रही, तेरे नणदोई जाण लाग रहा। अरे विदाई दे दे, अरे विदाई तो छोड़, राम रमी तो करण आ जाए कम तै कम। उठ के माँ, मैं तो नहाण धोण लाग रही थी, और इतनी राम रमी चाहिए थी उनने, तो भीतर आके मेरे ते बोल सके थे ना। पागल है के तू, किसी बात करण लाग रही है? नू किसे कमरे में बड़ जाया करे के? तू नई नई बहू है, और नणद नणदोई नू बड़ जावे है राम रमी करण ती। बहानेबाजी ना करे माँ, वा नणद 3 दिन मेरे कमरा में रही है, 24 घंटे बड़ी रहंदी, राम रमी में उसने न्यारे नियम दिख गए। तू है ना इस घर की बहू है, इस घर की लक्ष्मी है, तन्ने संभालना है सब किमे। तन्ने आणा था बेटा, नू बात नहीं करया करते। हाँ तो ठीक सै, कोई ना, 2-4 दिन पाछे फेर आ जाऊंगी। के राम रमी ने बता सदा खातर गई है। और तू जावे किधर, ये कपड़े पहर के? भिवानी तक जाके आऊँ एक बार। किते कोनी जाणा, 2 दिन तो तेरे ब्याह ने होए हैं। और हेलो, हाँ निकल ली मैं घर तै बस। हाँ 20 मिनट में पहुंच जाऊंगी। ठीक। किस तै बात करण लाग रही है? कपिल तो है भी कोना यार। तो मैं सारी बात बताऊंगी क्या अपनी? अरे फिर ये मैंने हुलिया के बणा रही है, इसने बदल ले। और किते कोनी जाणा, 2 दिन तै ब्याह ने होए हैं और तू अपने पूंछड़ा ठा के चाल पड़ी। अच्छी बात कोनी ये। तो हुलिये में के खराबी है, घूंघट करके जाऊं के? यो कोई पहनावा थोड़ा ना है, बहुआं का यो ना है। बेटा साड़ी बांध ले। चूड़ा पहर रही, बोले 8 महीने तारणा कोना, सिंदूर ला रही, लिपस्टिक लगा रही, और कुकर होया करे बहू? किमे छोटे कपड़े दे ही दिखे किमे इनमें? ऊंची आवाज में बात ना, तो मुंह दिखाई की रस्म है। तू तैयार होके, तू बैग ठा के तू चाल। काम ना देख रखी हूँ, आधा काम तेरा बरात में गया था, किसने ना देखूं, कौन सी मुंह दिखाई बच गई? अरे कुछ रिश्तेदारी रह रही है, वे आवेंगी। फोटो दिखा दी मेरी, नशा ना ही पा दिखा लेंगे मैंने। तू किते कोनी जाणा, तू भीतर चल, कपिल ना आ जाण दे फिर। क्यों कुर्ते पाड़े हैं? अरे तू भीतर जा, कपिल ना आ जाण दे, फिर चली जाई कपिल ने लेकर ने, मैं नाटती कोन्या। कपिल, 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 राह भूलूं हूँ मैं। आप चले जाएंगे, आप आ जाएंगे। तू शालू, शालू नहीं जाया करे। ये आ गया इसके पांव तले, तो तैयार हुई और अपने चाल पड़ी। अच्छे काम तो कोन्या ये इसके। यो के करया शालू तने? पहले तो मेरा प्रोफाइल भिजवा दी, फिर तने शादी कर ली, इब कौन काम देगा तने? तू इसी बात करण लाग रहा है। तने यो ब्याह मन्ने ना अपनी मर्जी ते करया हो। मेरा बाप कोन्या मान्या, बहुत कोशिश करी थी मन्ने तो। अब बाबू मेरे सपने अलग हैं, मन्ने मॉडल बनना है, पोर्टफोलियो भी छुप के तैयार करवाया था मैंने। वो किसी चीज की कदर कोन्या उनने, बस ब्याह कर ले, इज्जत बनी रह जाएगी। इज्जत का चक्कर में मेरी जिंदगी झंड कर दी। फिर तन्ने बेरा इस मॉडलिंग वाली लाइन में शादी हो रही हो जिसकी वो चाले कोन्या, और ना फिर किसी के घर के भेजे हैं। तू पागल है के? तन्ने ना बेरा कितना खतरनाक परिवार है मेरा। और जब मैं नू कहंदी ना कि मन्ने नू ब्याह ना करती, मन्ने मॉडल बनना, मार देंदा मेरा बाबू। फिर इब नू बता, तन्ने मॉडलिंग करनी कि नहीं करनी? यस, किसी बात करे है तू? मॉडलिंग तो करूंगी, सपना है मेरी जिंदगी का वो। मैं तो समझूं तेरा सपना है, पर डायरेक्टर तो ना समझे। उनने तो बिना शादी वाले चाहिए हैं मॉडल। सही कहा, वैसे तो मन्ने भी दिक्कत है, इतना कंपटीशन है। इब देख ले। पहले आस उम्मीद कम थी, कती मर गई। पर देख, कुछ भी हो, जितना जल्दी हो ना, मैं कोशिश करूंगी। और कुछ भी करके तलाक करूंगा, तू किसी ने बेरा मत ना पाटण दी। मैं तो मेरे वाली पूरी करूंगा, पर देख लिए तू उरे तै पैंडा छुटा ले जल्दी। मैं छुटा लूंगी पैंडा, बस तू है ना फोन करता रहिए या तेरा प्रोफाइल सेंड करता रहिए। हाँ, वो तो मैं कर लूंगा सारे काम, पर नू ही बना तो तावली पैंडा छुटा ले, नू बात बन जाएगी। फोन फान आया भी है कि नहीं, तो बता दे। तन्ने कौन सी प्रोफाइल भेजी थी? भेजी थी, चार जगह भेजी थी, दो का तो फोन भी आ लिया, नू बोले अगला हफ्ता कर लेवांगे मीटिंग। हैं? कोई ना, मैं अगला हफ्ता आ जाऊंगी मीटिंग खातर। फिर उन्हें बेरा नहीं पाटना चाहिए कि तेरी शादी हो रही है। अरे ना बेरा पाटे, चिंता ना करे उसकी। हाँ, ठीक सै, देख लिए अपने। ठीक है, मैं चालूं फिर। ठीक है, चल। तो के मैं बतावैगी? 1 घंटे तै थोबड़े नै फुलाए बैठी तू। मन्नै बतावै जब बेरा पटेगा के बात सै। शांति राख ले, एक बार छोरे नै आ जाण दे, फिर सारी बात तेरे स्यामी आ जाएंगी। छोरे नै आ जाण दे, छोरे नै आ जाण दे, जबकि यूं रट ला राखी है तन्नै। क्यों भाई, कड़ै जा रहा था तू, हैं? अरे 5 मिनट का नाम लेकर जावै है तो तड़के तै सांझ उड़ै काट दे तू। करै के है तू? काम ते जा रहा था माँ, आधार कार्ड में गलती हो रही थी, वो ठीक करवाण गया था। तेरे आधार कार्ड कदे पूरे ना हो, जो आधार कार्ड के चिट्ठे आड़ै खुलण लाग रहे ना घर में, वे तेरे स्यामी आवैं ना, जब तेरा बेरा लाग जाएगा। इसा के कांड हो गया घर में, बता दे मन्नै भी। कांड? अरे कांड हो जा तो उसनै संभाल ले। जो या बहू है ना तेरी, या घर तै लिकड़ लिकड़ जा, ये अच्छी बात ना सै, ठीक? अर पैर कै वो अफलातून, के बेरा के पैर री थी। तो माँ किते काम ते गई होगी, कोई ना हांडै इतनी भरी गर्मी में बाहर नै। घणा हिमाती ना बणै, अर ना लोग लुगाई इस घर में चौधर के फार्म भरो, ठीक सै? इस घर में चौधर म्हारी ए चालैगी, अर जो हम चाहवांगे ना उस घर में वो ए होगा, समझ में आगी ना? अरे मन्नै तो बता दे फेर, कित गई सै, के बात सै, के तन्नै शिकायत सै उस बहू तै, के मैं बतावैगी थोबड़े नै फोड़ के मेरे ती? बताण लग रही। अरे मन्नै तो थोड़ी बताई, तन्नै घणा समझ लेणा चाहिए। अरे तड़के तड़के लिकड़ गई वा पर्स नै ठा कै नै, मन्नै नू कही, मखा ये लत्ते पैर के मतना जावै, अर 2 दिन होए हैं ब्याह नै, अपणै भीतर बैठ जा, आज मुंह दिखाई थी है ना, फिर रिश्तेदारी आवैगी। कोन्या, ठा कै पर्स अर वा जा अर वा जा। तो इसा के पहर लिया था उसने, के पहर रही थी इसा, बता मन्नै। अरे वो मन्नै तो कहणे भी ना हो, के बेरा पैंट टॉप फलाणा के पहर रही थी, मेरे तो समझ में कोन्या आई के सौदा था वो। हाँ भाई, क्यों समझावै नहीं तू उसनै? मैं तो समझाऊं बाबू। अरे कै दिन हो गए, तन्नै तो बेरा ही होगा इस बात का, किसे बोल सै उसके, किसे लक्षण सै। तेरी माँ नै बताई है तो मन्नै बेरा पट्या है, ना तो मन्नै तो बेरा भी कोन्या पट्या भाई। छोरी जाण लाग रही, छोरी के हाथ में 2 रुपये धरण जोगी कोन्या, रुपये छोड़, आग लागो। अरे राम राम ही तो कर देती। बीमार थी, तन्नै बेरा कोन्या था? या बीमार थी, हैं? आँख फूट रही है, पट्टी बंध रही है मेरी आँखां पर, जो साला मन्नै दिखै कोन्या गा, वा बीमार थी, ठीक ठाक थी। डट जा, एक बार मैं समझाऊंगा इसनै। किसनै समझावैगा तू? डट जा, मैं बताण लाग रहा, कहण लाग रहा, डांटे के बे। घणा भी बैठ के बात कर लो सारे। ओ भाई, डट जा, हम बैठ के बात करांगे। क्यों भाई, तेरे ब्याही आ रही है, तेरे ऊपर आ रही है वा इस घर में, तन्नै समझाणी सै। हम उसके पाछै पाछै पलदारी करते हांडांगे। अक मेरे अर तेरी माँ का सारे घर का काम करण का, थारी गुलामी करण का। अब भाई उन्हें शौक खा रखी है, हमनै सजा मिल रही है यार। अरे ना कही तम गुलामी करो, अरे मैं समझा दूंगा। और मैं लोगों रोकण टोकण की मन्नै सारी कही, मखा रुक जा। मान्या कोन्या, सर पे के ऊपर कै जाण लाग रही है वा। अरे ई भी इतनी बोलै ताकत पर है ना, म्हारा तो जीणा मुश्किल कर देगी, जो मन्नै उसके रंग ढंग दिखे सैं। ठीक सै, मैं समझा दूंगा। हाँ। समझा दिए, समझ जा देगा तो बढ़िया रह जाएगा, ना तो तन्नै अर उसनै भारी पड़ जाएंगे ये दिन इस घर में काटणे। डट जा इबे, चक्कर खा के तू भी पड़ेगी। और अरे चक्कर खा के, उसकी शक्ल देख के मन्नै चक्कर आण लागे थे, या के बण रही सै? तो यो कह है ना, समझा देगा, बस इब इस बात नै घणी मत बधावै। कदे तू भी जाके उसकी गेल्या सींग फंसा ले, वा इसी सै, तू फालतू बोलेगी, मन्नै लागै चुप वा भी नहीं रहेगी। ठीक। क्यों खामखा घर का बड़दंग बजाओ हो तम? ठीक सै, बात नै खत्म कर, यो समझा देगा, इस पर छोड़ दी बस इब। बात नै छोड़ दी। के करण लाग रही हो? गेट खुला पड़्या है, ऐसे मेरे को देख ले। हाँ, तो क्या हो गया? देख ले तो, देख ले। इन्हें नीचे धर दे एक बार। हाँ? अरे एक बार धर दे, पाछे। हाथ नहीं, हाथ नहीं। मैं पाछे पी लियो। खिंड गी देख, के करण लाग रही है? दारू पी। तू ल्याई कड़ तै इसनै? ठेका। खुद गई थी लेण? और? मेरी बात सुण ले, तन्नै मेरे आगै जुकर रहणा है ना, उस ढाल रह ले, पर माँ बाबू आगै तो ठीक रह ले। तू उन तक, माँ तक क्यों सवेरे लड़ के गई है तू? दिमाग खराब ना करे मेरा, इतनी ही तो पी है, पैंट उतार देगा। इन्हें धर दे। ना। खिंडवा दी होगी तन्नै। इसनै तो मैं साफ कर दूंगा, जो तू इज्जत पर दाग लगाण लाग रही, वो कौन साफ होगा? चुप, इतनी सी सारी पी लूं, फिर बोलूं। मैं तेरे आगै हाथ जोड़ूं, इन्हें धर दे। मैं पैर जोड़ूं, छोड़ दे। छोड़ दे। किसी बात करण लाग रही, सालू, धर दे ना इसनै। धर दे, इब तो धर दे, पी ली ना दाऊं। कर दिया आधी बोतल खाली, पगला कर दी पीण। भर गया पेटा तेरा? ले, तेरा पैग बना। मेरा रहण दे, मैं पी लूंगा। इतनी सी पी ले, इतनी सी। ना, ना, पीछे पी लूंगा। एक पैग पी ले, मेरे तू के चाह रही है, नू बता पहले, के चाह रही है? दारू पी। अरे दारू तन्नै पी ली, उसके अलावा के चाह रही है तू मेरे तै? गाने कौन गावै? कोई ना गांदा गाने। गाने गावै है। भाई, तो मैं पागल टकरा दी भाई, या तो। बस, छोड़, चुप हो जा। अच्छा, ठीक है, मैं कोन्या रोंदा। तू एक काम कर, थक गई होगी ना, घणे पैग ले लिए, सर घूमता होगा ना, तो लेट जा, लेट जा, लेट जा, लेट जा, लेट जा, लेट जा, आराम से। हाथ ना लगाओ मेरे। हाँ, ना लाऊं, बस कोनी लाऊं। हाँ, कदे पग में। ना, ना, कोनी लाऊं, तू लेट जा, लाऊं, लाऊं, लेट जा। अरे, पैर पे क्या आ गया, क्या आ गया पैर पे? जमा ए पागल है भाई, बेहूदी लुगाई। मेरे को के मारे करेगा, हाँ। और यश भाई? अरे बढ़िया, सुना दे। ठीक ठाक, तेरी बता। सुना। मैं कहूँ था, वा तेरे गेल एक छोरी रहा कर, कौन है वा? कौन सी? वो भूरी ही है, लांबी ही। अरे वो दिन तू पैड़ा में बैठा बतलावै था उस गेले। अच्छा, वा के? तन्ने के काम हो गया उसते? काम तो के, मैं बूझूं था, मखा तेरे गेल किमे घणी घुल मिल कर रहा है। अरे ना, वा मेरे गेल क्लास में पढ़या करती है, जब फिर मन्ने मिल गई वा, तो बातचीत हो जाए है। क्लास में मैं ना पढ़या करदा? बता दे, मैं किसे ते बताऊं, बता। वा मॉडलिंग माडलिंग का चक्कर में रहा है। तो कलाकार बनना चाहो? हाँ, कलाकार बनना चाहो। फिर वा नू कहे, एक आधा डायरेक्टर ते मिलवा दे, नू उसका काम चल जाएगा सुथरा। फिर तू कौन सा मॉडलिंग आला ने जाणै भाई? मॉडलिंग माडलिंग आला ने तो के जाणा, हाँ, बस नू है, 2-4 लाख रुपये मेरे बच जाएंगे और कर दें ना पारी। 2-3 लाख बचण का चक्कर में देखी कदे घलवा बैठे, किसा घर ते नू देखी के? हाँ, बढ़िया, बहुत अच्छा यार, जब भी मैं बात बूत करूँ इसते। ठीक सै, फिर बता दिए किमे, मेरे धोरै है ढाल के आदमी तो। कोई ना, बता दें, नू है, तो एक दो बालक और हैं अपने कांटेक्ट में, पहले इसते बात हो जाए है, फिर उसते बात कर लें, कोई दिक्कत कोई ना, बड़क ना ले तू। कोई ना, एक आधी और छोरी छारी हो तो भलो चपलो ले, अरे भलो कर राखिए। अरे ये धोखा तावली दे जाया कर। ना, ना, आंदी रहे, ये तो इनते बात कर लूँ मैं, एक दो और हैं अपने। तेरे भी रुपये बनवा दूंगा और मेरे तो बनाएंगे, बताए जी। चल कोई ना, बता दूँ मैं, ठीक सै। ठीक सै, नंबर तो है मेरा। हाँ, नंबर सै। कर लिए बात। ठीक है भाई। बस, ये बहुत होली है। इस घर में माणस मेरे हिसाब तै रहेंगे। कौन सा हिसाब है तेरा? मैथमेटिक्स तू डट जा हिसाब किताब करण ने। देख लिया जबान, कितनी चाले तो सुनता होगा, तेरी को ना सुनी। तू बोल थी जब सारे बहरे हो गए थे। ए डट जा, ए बहू। हाँ बाबू। ले, तू इस खानदान की बहू सै या तेरी सासू सै, तू इसके आगे उल्टी बोलण लाग? ना बाबू, एक बात बताओ, सासू है तो मोहर लागी के, बाकी मैं भी क्या इसका आध घंटा हो गया चुपर चुपर कर देने, इब मैं जवाब भी ना दूं। ए बेबे नू बता, अपने घर ना अपनी माँ की भी तो सुना करती तू, या भी तेरी सासू है, इसने माँ क्यों ना मान लेती, सुन क्यों ना लेती इसकी तो? फिर बाबू, मेरी माँ है ना, इसकी लड़ खामखा ना बैंड दी, इसकी तो आदत खराब हो रही है। मैं कहूँ डट जा, क्यों बेइज्जती कराने लग रही माँ बाबू के? या म्हारी ए ना मानती, तेरी कद मानेगी, नू देख ले। म्हारी ए ना खानदान की सै या, इके सर पे पल्लू मेरा ससुरा बैठा है, इन्हें शर्म नहीं आती, चिल्लाणा दे। अच्छा। सामने इकट्ठे करेंगे। बता दे। अरे मन्ने तू रोवै, मेरे घर के तू रोवै, सर पे पल्ला लेके तले कौन सी इज्जत के झंडे बांध दिए? बेला खड़ी सी। इज्जत है ना उसकी कह जिसकी हो, तेरी इज्जत है ना। तू मेरा तो तेरी है। हरामजादी तू, अरे बड्डे छोटे ही शर्म करा कर। क्या सुखा दूंगी, बता रही हूँ, मेरे तेरी माँ ने दूध पिलाया कर, तू हाथ लगा। मेरी माँ ने तो क्या है? डट जा। अरे इन्हें राख तू अपनी पन्नों ने। शर्म नहीं आती ना? हो रहा तेरा? डटे को नहीं रही। जय, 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 जय। तू राजी होगी माँ? राजी आदिश पे वे। ए, क्यों दो और मारने थे इसका जब तक का? भाग जाएगी। भाग जाएगी, भाग जाएगी। राखणी भी कोना मन्ने इसी बहू घर में। क्या नहीं बे, के चाहवे थी तू? नू चाहवे थी ना, हाथ ठा दे छोरा उस पे, ठा ते दिया। इतने कसिया कटवावेगी। तेरे करे और काम सही है। अरे दोनों बालकां में तन्ने रोला करवा दिया। कै दिन हुए इनके ब्याह ने? तन्ने देखी कोना के किस तरह चपर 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 जुबान चालण लाग रही थी। अरे घर में सुधार लिया कर, बिगाड़ ना लिया कर। अरे जबान तेरी भी चाले, धरती तन्ने ही बहुत घणी काटी सै, पर मन्ने इसने काटी गेर काट है। मन्ने नू बता दे, मन्ने या समझाई थी कि नहीं सब, तेरे तक बताई कि नहीं बताई, नू बता। अरे बालक प्यार तै समझा करे, जब तन्ने नू बेरा सै, या दूसरे खानदान तै आ री सै, इसमें कुण सा म्हारा खून सै, थोड़े दिन रहेगी, म्हारा आराम तै बोल, इसने लाइन पे ल्यावांगे, जब जाके समझण नू बता तू, कौन समझेगा? तू चुप रह। नू बता, तन्ने प्यार तै समझाई कि नहीं समझाई? मैंने तेरे तै कही थी, समझाई कि के दिमाग में बड़ी उसका है? समझा रखी थी मैं, पर लड़ने की जरूरत कोन थी। तू आड़े खड़ी रहेगी ना, इतना तू आड़े खड़ी रहेगी, इतना बेचारा प्यार तै घेटी में गुट्ठा दे दे मेरे में। मैं क्यों दे दूं घेटी में? इसे ना रख लो घर में। मैं क्यों दे दूं घेटी में गुट्ठा? मैंने मारना ओट रखा है तेरा। अपने आप बोलण का जी लाग रहा। मैं क्यों ना बोलूं? मेरे घर का ना बोलण लग रहा, बोलूं भी कोनी मैं। चुप रह, हाथ जोड़ूं हूँ। आ जा, जय जय मन्ना करे, फालतू बोलने की जरूरत नहीं सकती। अरे भाई, एक बात बता, जो भी बात थी, नरमी तै सुलटाया करे, लुगाई के ऊपर हाथ नहीं ठाया करते। मन्ने कदे मारा तेरी माँ के? तन्ने क्यों मारा भाई उस बहू के? इब घणी सुन लेगी तेरी। छो छो में होगी बाबू गलती, ना माँ डटती, ना या डटती, किस पै ठाऊं? इससे बात उठा लास्ट में। भाई ठीक सै, कोई बात ना, घर गृहस्थी में नुए नरमी गर्मी चालती रहा करे सै। अर भाई, कोई बात ना, बोड़िया ने जाके अपने प्यार तै समझा दिए। उसने मैं समझा दूंगा, माँ ने समझा दे बाबू। अरे उसने मैं देख लूंगा, तू उसके आगे भाई थोड़ा माफी साफी मांग लिए भाई। बुढ़ापा में ये काम आवेंगे, इसके कड़वे बोल ना के दिक्कत कर देंगे। हाँ। इसी सेवा पाणी करवाओगी पाछे या। हाँ, ठीक सै, कोई बात ना भाई, जा, लड़ाई नहीं करते। पता बैरण नहीं, इसने समझ में नहीं आती। के करण लाग रही है तू? देखता ना। छोड़ दे, बैग पैक करण, रहण दे। हाँ, तो डाले। अरे गलती हो गई यार मेरे तै, मैं माफ कर दे। अच्छा, गलती में थप्पड़ मार दिया तने। अपनी माँ का को मारा तने? तो माँ पे हाथ उठाऊंगा यार तेरे। अच्छा, क्यों? फालतू तेरी माँ बोले, क्या तेरी माँ करे, और तू थप्पड़ मेरे मारेगा। अरे हो जाया कर, गलती हो गई मेरे तै, तू मान थोड़ी सी दर्द पर। मैं नु कहूँ, पर नु। मेरा सामान का मत ना हाथ लगावे। आगी बात समझ में? तेरी माँ ने तो इतनी छूट है, एक बार मेरे घर क्यां नै गाळ देवेगी, मेरा खानदान ने ओछा बतावेगी, और तू, तू उसकी मेर लेके मेरे थप्पड़ मारेगा, पागल हूँ मैं। तो स्याणी कहण तो लाग रहा, गलती होगी, मैं हाथ जोड़न लाग रहा, तू को पैर ही पकड़ लूंगा तेरे। और बड़े लोग कह दिया कर, कोई दिक्कत कोनी, माँ बड्डी अपणे तै, कह दी। बड्डा है ना, एकला उम्र तै ना होया करे, उसमें गुण भी होने चाहिए। जो तेरी माँ में है ना, रत्ती भर भी कोन्या, और मन्ने कोना चाहिए इसे बडेरे, अपणे ना धोरै राख, और तू ना पकड़े, हाथ भी मैं जोड़ूं और कहूँ तो पैर भी पकड़ लूं, पर इस ढूंढ में मैं एक मिनट भी ना रहूंगी। पैंडा छोड़। किसी बात का, मेरी बात सुन तू, मैंने तेरी आज तक सारी मानी ना। के मान्या तेरे? तू सिगरेट पिया करती, दारू पिया करती, मैं तेरा साथ दिया करता ना। उलाहने दे ओछे। उलाहने दे की बात के? मेरी बात सुन, मैंने तेरा हर एक चीज में साथ दिया ना, और आगे भी दूंगा। वो ना देना तेरे साथ। गिणा दिया ना, पर नो ले कि मैं साथ गिणाण की बात क्या होती है यार इसमें? मैं कोन जाण दूं। पर नो ले। यार, या के बात हुई यार, मेरा दिल तो लगा है। जमा ए प्यार कोनी कितना मिलता है। हाथ मत, मेरे नु कहीं हाथ मत ना लगा। मंगलसूत्र तो ले राख ले। तन्ने राख ले लुगाई की। के करूं भाई, सारी हालत उसकी मान ली, सिगरेट दारू सारे तो ऐब करया करते, वे भी इसके मानने सारे। कि माँ तो उल्टा बोले तो इस तक के कहूं मैं यार, ये भी यार फंसा दिया भाई बीच में, खुद तो चलेगी मटक कन हुए। के बताऊं तन्ने, मेरा तो ऐसा जी करा तो भाज जाऊं, तू बस घर ना आ जा। इसने तो कति नाका में दम दे रखा है मेरे। हाँ, अरे एक भी तो ना मानती, एक भी बात ना मानती, जो जी माँ वो तो करे है, और वो ओढ़े है, और वो पहरे है। मैं तो थोड़ी ही नू कह दूं ना, ये लत्ते अच्छे कोना लगते, ये मतना पहरे बेटा ना, ये पहरूंगी मैं तो, तू कौन हो तीसरी तेलण मन्ने डाटण आली? कोना मानती। हाँ, के करूं मैं ते? और तेरा बाप भी मेरी ना सुनता, वो भी बहू का ही गुलाम हो रहा है। और छोरे का तो तन्ने तेरे भाई का बेरा सै। हाँ, ब्याह होए पाछे तो छोरे तो बहुआं के होए, कद्दे ते होती आई या प्रथा तो। हाँ, ठीक सै, तू जल्दी आ जा बस, ना तो मैं देख ले के तो मैं मर जाऊंगी इस घर में रही तो, और के मन्ने भाजणा सै फिर आड़े तै। ठीक सै, के तो सांझ ने आ जा, हाँ ना तड़के। ठीक सै, धरूं हूँ। ठीक सै माँ। माँ, माँ दिखे के, जब तेरी बातचीत होगी हो तो मेरे टूक घाल दे, भूखा मरण लाग रहा। घाल लूं हूँ, अर तगाजा करके खा लो, फिर घर ने चालना हमारे। क्या था? क्या था, क्यों है था? वा बन्नो चली गई। फिर चली गई तो चली गई, अभी जाके के करांगे उड़े? करना के था, उनका सुलझेड़ा तो करवाना पड़ेगा। माँ गैल लड़के गई है। यो ही काम रह गया बस, अपने काम धंधे छोड़ के, टूकां ने छोड़ के, और आए घर बसवांदे हांडो। तो रिश्तेदारी तो आठ भीड़ में काम आया ही करें। अरे वो कदे अपना कोनी काम आए, काम आया करे, तन्ने दिखे सब किमे बस। के दिखे है? मेरे भाई का घर उजड़न लाग रहा है, मन्ने ना दिखेगा तो कौन देखेगा उसने? तेरा भाई का घर उजड़न लाग रहा है, मैं तो पहले से ना समझाया करता, अरे या कोनी, या कोनी काम की या बन्नो, ना सर पर चढ़ाओ, लेकिन ना जब तो धर ली ताज बना के, मट्टी में रुला दी नहीं इज्जत। हम तो कोन जाऊं, मैं कोन जाऊं। या बात तो थारे आगे मैं भी कह के आई थी, पर ये बात कह थी बने के है। माथा बना पाड़ मेरा, रोटी घाल दे, इस टॉपिक पर मन्ने बात नहीं चाहिए, जाना कोन जाना। नू कह्या करे, जिसी आ जाने उसी भुगतनी पड़या करे, और इब चालना तो पड़ेगा, मन्ने कोनी बेरा, मेरी माँ है, थारी किम्मे कोन लागती के? तन्ने तो सदा उनकी मेर आई और सदा उनका करया, तन्ने आड़े तै ढो के भी उनका भरया है, बस मेरे मेरा आगे दिखावा करे तू। के ढो लेगी थारे घर तै? खामखा की उल्टी बात करण लाग रहे, तमने भी लड़ना है के मेरी गैल? उल्टी बात भी मैं ही करूँ हूँ बस, माणस के तो आड़े मराव है जाके ने। फिर चाल कोनी सकते, बटेऊ हो उनके। अरे तो बटेऊ नू अच्छा लाग्या करे के जांदे उनके घर के मामला में, अपना आप सुलझा लेंगे। घर का मामला है, वा घर तै बाहर जा ली, बाहर का मामला हो गयो, घर की घर में कौन रह रहा है बे? ठीक सै, टूक तो खा लेण दे, चाल पड़ांगे। हाँ, खा लो रोटी। लो। माँ, कोई बात भी हुई होगी, न्यू क्यूकर चली गई वा? ना, इब ना बोले, थूण सा मुंह बना कर ही बैठी रही है। इब गरजे ने दंगाले नहीं, कड़िया में लिकड़ती क्यों ना, चुपचाप बैठी रह लेगी बालकां बिना। बालकां बिना? अरे वा तो गई तो गई, मन्ने उसकी जरूरत भी ना है, पर मेरा छोरा भी ना बेरा उसके पीछे पीछे कड़े चला गया। फोन करूँ, फोन भी नहीं ठांता। और आजकल की बहू तो इसी है, मार कुटवा कर के बेरा कौन से ड्रम में घलवाए पाऊँ, मन्ने तो वा चिंता खाए जावे मेरे छोरे की। इब तने न्यू बेरा पाट्या है इन बातां का, पहले कड़े जा रही थी, इन खबरां का तो तने कई सालां ते बेरा सै। ना ना बाबू, वा चिंता कोनी, बहू गई तो गई, छोरे छोरे की चिंता है। और जो दोनों ने बराबर राखर तो जावे ना कोनी रे। बराबर रखण में मैंने बेटा कित कसर ना छोड़ी, ठीक, पर उसने तो जाणा था, रुकणा कोनी था। सही कहा। अरे बेटा। ना सिर की बात बताओ बड्डे तो वो चीज मान लेणी चाहिए, पर कोना मानी बेटी, सही उसने ना मानी। सही कहे तेरी माँ के मैं कसर तो कोना छोड़ी। अरे बाबू। क्यूकर तू बड्डे ती गया, सुबह होण लाग रही सै, वा किसे की बेटी कोना थी के? देख ले। न्यू बताओ, इब माँ के लड़ा दी, सब किमे ठीक हो जाओगा के? मैं लड़ता कोना, पर या जो लड़्या करती, उसका अंजाम सै यो। यो लड़ता कोना, यो बात सारी कह दे यार, फिर हंस दे, मजाक बना ले उनका। हाँ बेटी, एक बात बता, जब ये दोनों है बेचारा इतना बोलण लाग रही सै, दोनों है बीच में झगड़ा करा दिया, वो छोरे ने बहू के ऊपर हाथ ठा दिया, या छोटी बात सै के? झूठ मत बोल्या कर तू, तन्ने भी बेरा था क्यूकर दंगालण लाग रही थी खड़ी होकर ना वा। अरे सासू ससुरे की शर्म वगैरह वा थी उसमें, हैं? तू मेरी कमी काढण लाग रहा, तू ना आगे नू क्यों नहीं कहता रहा, वा फालतू बोलण लाग रही थी। तो उस बात का अंजाम क्या होया? आज के दिन बैठी सै ना, छोरा फोन भी बंद आवा है, बेरा ना के तो बात सै, के बेरा के वारदात हो जाए। अरे, एक बात बताओ माँ, तम तो बड्डी सो, अरे तमने तो इतना लखण होना चाहिए, जब आ गुस्से में है तो तम लिमी खींच ले। और ना बेटा, न्यू क्यूकर लिमी खींच ले, शेर की बच्ची सै ना, अपनी बात ने तले आने ना दे, चुप रह क्यूकर जाया। क्यों ना खींची मैं ना लिमी? अरे लिमी खींची, जब सर पे तो पानी जा लिया ना, जब बोली हूँ मैं घर में, ठीक, इतने तो चुपचाप सुने गई जो उसने कही। बाबू, दोनों ना लिमी खींच राखी है। जाती आनी कह के गई थी उस दिन, जब तो कोई सा कोनी मान्या कि ना इब्बे बालक सै, देख लिया इब बालक आले रंगे। ना, जब तो सर पर चढ़ा ली, इब दंगा लाएगी और के करेगी? अरे बेटा, सिर पे के चढ़ा ली, बस मैं धन्यो को हो जाया, थोड़ा अपनी जबान ने कंट्रोल में रख लेना। और तो यो दिन नहीं आना था। यो तो दिन पे दिन मन्ने ही कोसे जागा। अच्छा, ये मेरे में कमी काढे जागा। बेटा, यो कोना मानना किसी की। कोनी कहंदा। सारी तेरे में कमी सै जो पे कब है। सारी कमी सै तेरी। देख ले। अच्छा, ये मेरी बात सुन ले माँ। बाबू, चल टोह के ले आवांगे कपिल ने, लेकिन एक वादा करना पड़ेगा माँ, आके ने अरे ऊंचा ऊंचा नहीं बोलेगी, उन्हें भी ले आवांगे बहू ने हाथ पांच जोड़ के किते। तन्ने भी अपनी जबान कंट्रोल में रखनी है। अब फिर मैं देखूंगा, अब वो क्यूकर फालतू बोल जाएगी, पर लेकिन उन बालकां तो मिल तो लेने दे एक बे। बेटा। बाबू किते भीतर गिरवाए पाओगी, ना देखण का लाग जाइए, राजी खुशी टोह ल्या, बढ़िया रहेगा। मैं तो बोलण की टाल मार दूं, मैं तो न्यारी किसे कूण में पड़ कर रोटी खा लूंगी, कोई देगी तो। हाँ, बस ठीक सै। इसी पहले हो जाए ना, और तो बहुत सुथरा काम होए। चल बेटा, आजा। कोई मौका नहीं छोड़ता यो सुनान का, यो आदमी कोई मौका नहीं छोड़ता। ठीक। अरे यो इतना बोला ना, वे तो देख देख कर नुआ तो मेरे सिर पे चढ़े हैं। वही इसने बोलवाई है वा। थारी या कुत्ता बिल्ली वाली लड़ाई कोना मिटे। चल भीतर बैठांगे कोई घड़ी, आ जाएंगे इतने। चल। देख यश, मैं नू सोच रही थी, एक प्लानिंग कर के आराम तै लिकड़ूंगी उस घर में तै। पर ना, उस बुरली ने सब गुड़ गोबर कर दिया। ना सुनेगी मेरे तै उसकी बकवास। मैं तो करे ही तोड़, ना मिल जाऊं। एक बार तो नू सोची थी घरां चली जाऊं, पर जब घरां जाती ने तो बाबू ना बड़न देता, फिर फैसला करवा के उन्हें का छोड़ देंदा मन्ने। मैं तो मन्ने तेरे धोरै फोन कर लिया, और तू आने फटाफट आने देख, मेरी शूटिंग की तैयारी शुरू करवा दे। मैं आड़े सेटल होना चाहूँ, मैं ना जाऊँ उस घर में। तड़का 2 रुपये कमाऊंगी तो घर के भी अपना लेंगे मन्ने। कोई ना, शूटिंग की तो बात करा के डायरेक्टर तै। अरे इब नू है, तू आ भी गई टाइम सर, उन्हें बेरा भी ना पाटण दूं मैं तेरी शादी हो रही कि नहीं हो रही है। हाँ। तो मैं तो बात कर लूँगा। मैंने खर्चा पानी भी चाहिएगा, घर बाहर रहूंगी तो। हाँ, बात तो नू लगा ले, वो रही उन तै, एक दो दिन भीतर वे उन तै बात हुई थी, फिर वे नू बोले कि मैं पहले दे देंगे एडवांस, नू खर्चा पानी लिकड़ जाएगा इतना तेरा। ठीक सै, फिर तो तू कर ले बात। हाँ, ला मैं करूँ हूँ बात। हे भगवान, तावड़ा मेरा बढ़िया काम शुरू करवा दे। अपना कमाऊंगी, अपना खाऊंगी, किसी की जात नहीं पूछूं इनकी। और फिर देखे कुत्ता की ढाला आऊंगे सारे पैसा देखते मेरे के। समझा दिए। समझा तो दी, बात बनती दिखे मन्ने तो। बना दे, बनती नहीं। पार्टी ने रुपये रुपये कितने दिए हैं? रुपया भूखा ना मरे, 100 रुपये है। अरे ये तो एडवांस है, काम होने के बाद देखिए। और पार्टी भी दो आऊंगी, अगर माल पसंद आया तो रुपये बहुत हैं। माल तो पसंद आया जाएगा, सही समझा दी मैंने। अरे एक बात का ध्यान रखिए, अगर ले रुपया में खरीदी है, कोई लाला लेरी नहीं ओटेंगे। कोई बात नहीं। लाली री तो तेरी। मैं बनाऊंगा तमने सौदे। खड़ा। खड़ा, खड़ा। हैं? के करो? हैं? वो धंधा पाया तुमने। बोले? बेटियां ने बाणे ने बहला फुसला के और उन्हें नू बेच के, झूठे सपने दिखा के उनकी जिंदगी बर्बाद करके पैसा कमाना। हैं? बेच का मतलब है? बेचण का मतलब, ये देख, बेचण का मतलब, बेटी तेरी कीमत ला दी थी शैतान ने, और तू इसकी बात में आके कितनी बड़ी स्टार बनन चाली थी। तू कित्ते की भी नहीं रहती, जा आज 2 मिनट की भी लेट हो जाते तो हम। एक बात बताऊं तने, ध्यान तै सुनिए, पति, पुत्र, पिता और भाई, इन चार मर्दां तै न्यारा धरती के तख्ते पे एक बीरबानी का कोई भी मर्द नहीं होता है। अगर जो भी मिलेगा सहारा देण खातर उसने, तो सिर्फ और सिर्फ उसका फायदा ठाओगा। बाबू, इसने समझाना रहण दे, इन्हें ले जा पहले आगे ने, ठिकाना लगा इन्हें। चल। आ जा तू अड़े ने। कर ली होगी मॉडलिंग, बन गई होगी स्टार। अरे, जब तेरे इतने शौक थे ना, तो मेरे तै एक बार प्यार तै कहती, मैं तेरे सब कुछ करता। मन्ने नू ना बेरा था, ब्याह तै पहले भी यो कट्ठा पढ़ा करता मेरे गेली, और हमेशा तै नू कहा करता, पोर्टफोलियो बना ले, हीरोइन बन जागी तू। बना दी होगी आज हीरोइन, हैं? इसे ने सलाह दी थी कि ये नशे पते, ये दिखाओगी तो सासरिये तने धक्के मार के काढ देंगे, फिर तेरा रास्ता साफ हो जाएगा। तू मेरे तै ना एक बार भी अगर प्यार तै नू कहंदी ना कि मन्ने या चीज करनी है, मैं तन्ने दाऊ कराऊंगा, मैं तन्ने खुद लेके जाऊंगा आगे। गलती होगी मेरे ते, घरां ना बताइयो मेरे। मैं कोनी बताऊं, मैं नीचे हाथ कर। ठीक से आगे ध्यान राखिए, पर इन चक्करां में ना पड़े। ये शॉर्टकट होया करे ना, ये नाश करवाया करे। कोना करूं मैं इसी कोई। स्टार बनना अपने दम पे बने, अपनी एक्टिंग स्किल ते बने बढ़िया, नू ना आया करे। ठीक से बागन वाले चल। वो बैग मेरा। मैं ले आऊंगा, चल।